नमस्कार श्रोतो, अस आकाशवाणी दे पलौड़ा केंद्र थमां 104.73 मेगाहर्ट्ज थमां बोला दे आं। सवेरे 10 बजियै 3:45 मिंट होए न ते हून डोगरी खबरां विस्तार कन्नै। तसील परमंडल डिस्ट्रिक्ट हरिद्वार दे पलौड़ा ग्रां दा बड्डी खबर आ दी ऐ। सुनने च आवा करदा इक जनानी ने किश म्हल्ले दे बंदे पर दित्ता पर्चा। आखेआ, "अस रुट्टी ते भांडे आह्ला कम्म मकाइयै मसां-मसां सुत्ते।" इन्ने चिरे दो बंदे दी भौंकने दी आवाज आई ते कन्नै गेटै च मुत्तरी गे चार काले कुत्ते। पुलिस ने फौरन एक्शन लैंदे होई आंढ-गुआंढ दे छे काले कुत्तें दे मालकें गी हिरासत च लैता ते कुत्ते कोला पूछताछ जारी, जिंदे च दो मालकें अपनी एह् आखियै खलासी कराई, "महाराज, सानू ते छड्डी ओड़ो, चैक करी लैओ, साढ़े कुत्ते निं, कुत्तियां न ते ओह् ते बाह्र निकलदियां निं क्योंकि ओह् सूने आह्ले न ते डाक्टरै उ'नें बैड रैस्ट दस्सी ऐ।" ते सबूत दे तौर पर उ'नें प्राइवेट डाक्टर मशहूर गुलाटी दी पर्ची दस्सी ते फिलहाल ओह् केस चा बाह्र न। फिलहाल मौके पर मिले मूत्तरा दे सैंपल दी डीएनए रिपोर्ट लेई भेजेआ गेआ, जिसी चारा बंदे दे डीएनए कन्नै मैच करियै उ'नेंगी स'जा दित्ती जाग। इ'यो लेई खबरां दिक्खने लेई साढ़ा डुग्गर दा बेटा कुलदीप हंस चैनल सब्सक्राइब करो, बैल आइकन दबाओ। श्रोतो, फिलहाल एह् डोगरी दा बुलेटिन इत्थै गै समाप्त होआ। मिगी कुलदीप देओ इजाजत। नमस्कार।